नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक़्तु असीं तव्हांखे ख़ैबर मां ख़बर ॾींदा हलूं त ख़ैबर खां उॾेरो लाल मेन रोड खां हाजी खान रुंड वींदड़ रोड हंधा हंधा टुटी पियो आहे, जंहिं जे नतीजे में उते जे रहंदड़ रवासियुनि खे अच वञ जी वॾी तकलीफ़ पेश अचे थी। इन मौक़े ते अॻवान अवामी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो आहे त इन मटेरी ज़िले में उते गाॾियुनि सॼा रोड तबाह करे छॾिया आहिनि ऐं रोड बिल्कुलु ख़तमु थियल आहे, जंहिंमें पंधु बि माण्हू नथो वञी सघे ऐं गाॾियुनि में अचनि था उहे बि ज़लील थी वञनि। ऐं महिरबानी करे इंतिज़ाम खे चऊं था त असांखे इहो रोड ठाराए ॾियो। हीअ रोड ज़बून थियल आहे, हिन खे घटि में घटि 10 साल थी विया आहिनि। 10 सालनि मंझि हिन रोड जी अहिड़ी हालत आहे, न गाॾी थी हलियो सघे, न को मरीज़ माण्हू थो हलियो सघे। जे मरीज़ था खणनि त इस्पताल खां अॻे ई मरीज़ जो कमु लहियो वञे हिन रोडनि मंझि। इंतिज़ामिया जेकी आहे सा का बि गौर कान थी करे त ही की असांजा पंहिंजो इहे आहिनि अबा वाउंटर, उन्हनि जो को बि टके जो ख़्यालु कोन्हे। ही वाउंट वठी पोइ पंहिंजे बंगुलनि मंझि वञो था वेहनि, को बि तवजो कोन था कनि त को मोह आहे या बचो आहे या छा आहे, पर इहो को बि हुननि मंझि ग़रीब जो को बि ख़्यालु कोन अथनि। ॿुधायो असीं मटियारी ज़िले जे इंतिज़ामिया खे अपील था कयूं इहा त हीउ जेको हाजी खान रंध आहे इहो तमामु ई माना इन जो हासे जो शिकार आहे। हीउ असांजो जेको रोड आहे हीउ तमामु माना नेकार आहे, कंहिं कम जो कोन्हे को। इंतिज़ामिया माना का बि असांजी माना रोड जी जेका आहे कुझु बि कोन थी करे, ठीकु है न। हीउ जेको आयो बाबा रोड मंज़ूर थियो आहे तव्हांजो सोप अलाए केॾा वियो हलियो, माना को बि तरक़ियाती कमु कोन थियो आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।